प्रणाम। देखी ई दुनिया है, ई समाज है, में भांति भांति के लोग बा। आज एक जन हमसे पूछना कि ये महाराज फलाने से बोल चाल नहीं खे का और रिश्ता टूट गल बका। तो कहनी है मन में मन हमारी मन में से वो अपने मन ने बे सोचले निकल गई हो। तो वे सोचनी है कि रो सबके बताई रिश्ता केहू से कबो हमार ना टूटेला, चुप हो जानी हम ओकरा आंसू बहेला। उ देखे ला हमके त चुपे रहेला, मनवे मन शिकायत अनकही कहेला। ओके देख के रहिया बदल लेनी हम, हमारी प्यार के भावना ओकरी मन में बहेला। तो ये चार लाइन के मुक्तक रहल कनिया सुना दी। अयो अपने आप बे सोचले उचले निकलल बा। निमन लागी तो अपन आशीर्वाद जरूर दे सबे। ठीक बा, प्रणाम, फिर भेंट हुई।